आप सभी लोगों को नमस्ते प्रणाम। और आप लोगों को बहुत प्यारी से एक गीत सुना रही हूँ। आप लोग गीत को पूरा सुनिएगा और बताइएगा गीत कैसी है। आज की हवा तो बहुत ही बेजोड़ गीत ही बहुत सुंदर है। हे राजा जायदा नहीं हरवा दुई चार दिन के ना हो, दुई चार दिन के ना कि राजा जायदा नहीं हरवा दुई चार दिन के ना हो, दुई चार दिन के ना पिया जायदा नहीं हरवा दुई चार दिन के ना हो, दुई चार दिन के ना हरे हरे बसवा का नैया बनाई दा, हरे हरे बसवा का नैया बनाई दा, नैया चढ़ के ना पिया जायदा नहीं हरवा, नैया चढ़ के ना हो, नैया चढ़ के ना हे राजा जायदा नहीं हरवा दुई चार दिन के ना हो, दुई चार दिन के ना पिया जायदा नहीं हरवा दुई चार दिन के ना हो, दुई चार दिन के ना के करा संग बोलबू, के करा संग हसबू, के करा संग बोलबू, के करा संग हसबू, के करा संग ना अपन बतिया बताइबू, के करे संग ना हो, के करे संग ना अपन बतिया बताइबू, के करे संग ना हो, के करे संग ना हे राजा जायदा नहीं हरवा दुई चार दिन के ना हो, दुई चार दिन के ना पिया जायदा नहीं हरवा दुई चार दिन के ना हो, दुई चार दिन के ना माई संग बोलबा बहिनी संग हसबा, माई संग बोलबा बहिनी संग हसबा, भौजी संग ना अपन बतिया बताऊ, भौजी संग ना हो, भौजी संग ना अपन बतिया बताइब, भौजी संग ना हो, भौजी संग ना पिया जायदा नहीं हरवा दुई चार दिन के ना हो, दुई चार दिन के ना राजा जायदा नहीं हरवा दुई चार दिन के ना हो, दुई चार दिन के ना। आप लोग बताइएगा गीत कैसी है। और आप लोगों को मंदिर की पूरी वीडियो दिखा रही हूँ। ये देखिए हम आए आज मंदिर पर वीडियो बना ये देखिए हमारा बहुत प्यारा सा मंदिर है। आप लोगों को पूरा वीडियो में दिखा रही हूँ कि राजा जायदा नहीं हरवा दुई चार दिन के ना हो, दुई चार दिन के ना पिया जायदा नहीं